मैं सुनैना मौर्य आशा करती हूँ आप लोग स्वस्थ होंगे, मस्त होंगे, अपने अपने काम में व्यस्त होंगे। आप लोग के बीच में बहुत ही प्यारा नाच गीत लेकर आई हूँ, आप लोग सुनिए। चैनल पर नए हैं तो सब्सक्राइब कर लीजिएगा, फुल वॉच करके आप लोग सुनिएगा। अब के गईल कबे अइबा ई ननद के भैया, अब के गईल कबे अइबा ई ननद के भैया। जीवना बनवले बाणी मेज पे सजवले बाणी, जीवना बनवले बाणी मेज पे सजवले बाणी। आ गईल ननद के खबरिया ई ननद के भैया, आ गईल ननद के खबरिया ई ननद के भैया। अब के गईल कबे अइबा ई ननद के भैया। गेरुआ भरवले बाणी मेज पे सजवले बाणी, पानिया भरवले बाणी मेज पे सजवले बाणी। आ गईल ननद के खबरिया ई ननद के भैया, आ गईल ननद के खबरिया ई ननद के भैया। अब के गईल कबे अइबा ई ननद के भैया। बीरवा जोरवले बाणी मेज पे सजवले बाणी, बीरवा जोरवले बाणी मेज पे सजवले बाणी। आ गईल ननद के खबरिया ई ननद के भैया, आ गईल ननद के खबरिया ई ननद के भैया। अब के गईल कबे अइबा ई ननद के भैया। अब के गईल कबे अइबा ई ननद के भैया। से जिया लगवले बाणी मेज पे सजवले बाणी, से जिया लगवले बाणी सेज पे लगवले बाणी। आ गईल ननद के खबरिया ई ननद के भैया। आ गईल ननद के खबरिया ई ननद के भैया। अब के गईल कबे अइबा ई ननद के भैया। अब के गईल कबे अइबा हे ननद के भैया। आप लोगों को कैसा लगा है मेरा नाच गीत? आशा करती हूँ आप लोगों को पसंद आया होगा। पसंद आए तो लाइक सब्सक्राइब ज़्यादा से ज़्यादा शेयर करें, कमेंट बॉक्स में ज़रूर बताएं। वीडियो देखने के लिए बहुत बहुत धन्यवाद।